जमाई, हाँ। तुम तो हते ही नहीं थे जब हमारी भाभी ने गाड़ी लई थी, तुम्हें कैसे पता? हमें पता है कि हम काट दे गए थे कि हम अपने दोस्तन से कह दे कि हमारी बहू है गाड़ी चाहे, सो बे बताओ तो कि गाड़ी हमारी। तुम करो, मैंने कर ली आरती, अब तुम करो, मैं काम करें। लगा भगवान को। जय हो। पैसा दइयो भगवान हमें, हाँ? कुल्ले से इतने लो। ठीक है, हमने सबसे ज्यादा आरती करी। अब इन कुल दइयो, इतने जाए वो दे दे, बता दइयो, तो हम उठा के वो कर जाए अभी। कोई है नहीं है, तो नहीं धरी तो नहीं है। अबे नहीं गए शंकर जी, हाँ। कुल बन जाते 10-20 हजार रुपया तो लड़का बहू का मुँह को बताओ नहीं आते। तो कर जाए तो बताइयो भगवान। जय हो। अब मैं जा रहा हूँ अब। भाभी। हाँ, बोलो। इतने आओ, एक हम काम की बात बताएं। बताओ। अपन एक सोन सी गाड़ी ले लो। गाड़ी? हाँ। हाँ, ले लो। देखो, 50,000 जो तुम, हाँ। 40,000 देबी हम। तुम 10 कम कर दो। हमारा ब्याह नहीं हुआ, तुम्हें तो तीन जना ना झूले, तुम्हें दद्दा हाँ और भज्जा हाँ। ज्यादा सही कह रहे हो। हैं? हाँ। देखो, अपन ने एक लई गाड़ी, ठीक है? हाँ। अपन ले आए, अच्छो मस्त पूजन वूजन करो, और जटाशंकर तो पहले हम जेबी, और बागेश्वर हम जेबी। हाँ, चले जाओ। 50,000 देने हैं लेकिन। हाँ, हम दे दें। अब देखो, एक साल तक चलाओ, चलाओ, तू को घर जाने टायर। हाँ। ज्यादा चलाबी हम, कम चलाबी तुम। 5 दिन चलाबी, कई? हम कम क्या चलाएं? हम ज्यादा दिए पैसा तो हम ज्यादा ना चलाएं। 5 दिन चलाबी हम, 4 दिन चलाजो तुम। ऐसे कैसे, ज्यादा पैसा हम दे रहे तो हम चलाबी ज्यादा गाड़ी? हमें नहीं है ना समझ। ए, तुम तीन जने नहीं है, तुम हैं और दद्दा, तो तुम कैसे ज्यादा चलाओ? ज्यादा तो चलाओ ने हम ही हैं। देखो, पहले कही थी हमने लेवे की पहले, अब तुम ऐसी कौन लगी पैसा ऐसा जो है कि आ रही थी बस। एक बात बताऊं? हैं? उन्हें पता नहीं है कि पैसा हमने दे। हाँ, तो देखो तुमने 50,000 की कह दी, 40,000 की, हमने 90,000 की गाड़ी, हमने 5 दिन चलाउने हमें। हमें चलाउने 5 दिन, ठीक है, तुम 4 दिन चलाजो। ऐसे कैसे चलाउने 5 दिन? हमें चलाउने तो चलाउने। हमें चलाउने तो चलाउने। हाँ, तो हमें उसके लिए टायर खोल के रखने हैं। खोल के रख दो, टायर खोल के रख दो, पूरी गाड़ी हम धर ले। तुम कौन सा रख लो? हमें उसकी टायर, ट्यूब, हैंडल मेंडल, जित्तो जो कछु जे अपनी कमरा में रख लेने फिर। सो हमें सब निकाल लेने हैं। और का करो, तुम अकेली भी एक बार जी ढड़का उतरत जो। हम तुम्हारे निकाल से पहले रख, सो हमें लोग कबाड़ की भाव बेच देने अब। तो बेच जो सो लियो, सो हम दाई हमारा, हम खुद फेंक दें नदी में लियो। कौन से फेंक दो, हम तो ऐसे उठा ले आबी सो। आओ, उठा ले आए, तो मैं देख के तो फेंक दें हमें। हाँ, तो हमारी गाड़ी पे बैठने जो पैसे हम तुम्हारे 50,000 फेंक दे। तो हमें 50,000 रुपया दो, तो हम तुम्हारी गाड़ी पे ना बैठे। और 50,000 रुपया दो पहले। और नहीं देने, लो, कर लो तुम्हें क्या करने। हमें चाहिए अपने पैसा। और नहीं देने, अब तुम्हें जो कछु उखाड़ने उसे उखाड़ लो। हम जा अरे, गाड़ी हम मचा जो, हैं? दद्दा है, हाँ। हमने लाई थी सोन की गाड़ी। अच्छा। अब जे गाड़ी के पहले हमें चलाउने काई। कब है गाड़ी ले आई? अबे, अबे लाई थी गाड़ी, अबे, अबे। हैं? आओ, 1 घंटा पहले। भाई, ऐसी बात नहीं, बात लग गई क्या? अरे बात नहीं, बात नहीं, कैसे लग गई हमन की? हो गई थी कि गाड़ी लेने और ले भी गई और हाँ। चल भी गई 1 साल। अच्छा। हमने अपने टायर भी खोल के रख लिया। अब ये कहती कि हमें पूरी पे गाड़ी चाहना है, कहाँ से चाहना है? दद्दा, हमने 50,000 रुपया रहे थे, इनने 40, हाँ। तो हम ज्यादा ना चलाएं। तुम गाड़ी पे बैठने दे जो हमारी भैंस। तुम हमारी गाड़ी के पैसा दे दो बस। तो पैसा नहीं मिलने, चाहे जो कछु कर लो, तुम बुला लो जी अपनी भज्जान, तुम अपनी भज्जान पे ना घर बुला लो, हम सास की पिंदवाना देख कैसे आ रही। हाँ, भज्जा लो ना, जो हमने बता दी तुम्हें, ठीक है? हाँ, हमने बता दी। पैसा दे दो तो का करने? हाँ, हम नहीं दिया, हम भज्जा, हाँ। हम बताई क्या खाले भी हमने बता दी। देखो तो तमाई उंगली क्या खाते थे। तो गाड़ी नहीं मिल रही, अब चाहे जो कछु हो जाए। हम जी हैं। और अब पैसा भी नहीं मिल रहा, ले हमें पैसा चाहने। नहीं मिल रहा, जा 50,000 लिए गए हम तो। कहाँ दे रहे थे? देख दद्दा, रोक ले, भौजाई की तरह ना, नहीं तो दो रेपटे में बिल्कुल धरती चाट के जा। हाँ, मारियो, आइयो। देखो दद्दा, रोक लो, देवा देव की तरह रहा है। हाँ, मारियो, आइयो। तो हमारे संगे गाड़ी का लई ती, लियो सो हम बताओ। तुमने का कही थी सो लई थी, लियो? हमने तो एक पाटने चाने तो सो कही थी। अरे हल्ला मल्ला ना रे करो, शांत हो जा। तो पैसा दियो। तो पैसा कह दो, गाड़ी चल गई एक साल, हमने बता दी, हमारी तो भीतर रखी, अब लो। हम जात सो। अरे उते कहाँ जात ते? मोई गाड़ी है भैया। हमारी गाड़ी। वो अपने भोंदू तेल ऊपर ना देखा। हमारे आदमी भोंदू बना। भोंदू ते, भोंदू तो आदमी भोंदू ले। अरे तो भज्जा भोंदा ले। सबरे तुम भोंदा। ओए, अब मोको के ले, मैं तो अकेला ही है, ले। तुम खा रे बेटा, हाँ। भोंदू बना रहे थे हमें, हमारे आदमी सब कहे। ए, ए, सुनो तो। टीवी चल रही है। ओए! ये पता नहीं इनके जलवा। तुम ऐसे सो जा। का टीवी देखत ते? फिर बस चल रही टीवी, तुम सो रहे। जा कह रहे, तुम अपने भैया से 50,000 रुपया दिवाओ हमारा। कब लाई तुमने? हमने गाड़ी लाई थी सोच की, तुम्हें पता नहीं है ना दद्दा। गाड़ी ले लाई? हाँ, गाड़ी ले लाई। सोच की? सोच की। अब तो ताई की आँख ने, कबे ले लाई गाड़ी? 50,000 हमने दे थे, हाँ। 40,000 तुम्हारे भैया ने दे थे, वे भी उनने ज्यादा चला ली। हमसे कहते कि तुम ज्यादा चला दो, हमने पैसा दे थे, ज्यादा ना चलाए। 50,000 दे तो अपन तो धमकने ज्यादा। हाँ, तो उनने अपने कमरा में रख ली और ऊपर तो गेट लगा ले। गाड़ी? हाँ, गाड़ी। तो कह रहा तो आदमी भोंदा, तो भज्जा भोंदा, ते भोंदू। मुँह भोंदा के रही? हाँ। अब तो ताई की आँख, चलो तो। चलो तो। अरे ओए! हाँ। गाड़ी कहाँ, गाड़ी? गाड़ी हमारी क्या जो हम रखे ले। हम तो 50,000 तो दे दे, हम ई कहाँ भाई नहीं आए। 40,000 तो हमने दे दी अकेले ने, मजूरी कह कह के, तसला ढा ढा के, यूट्यूब से पैसा कमा कमा के। तो भैया टनक भर तो चला लेंदे आए। नहीं मिलने चलावे लेओ। तो हमारे तो खुद इतना से कमा कमा लगे थे। दो बे 50,000 रुपया। अरे गाड़ी चाने। गाड़ी निकाल दिए। ये मेरा की? अरे! ओते हमारा कमरा नहीं छूने नंदा, गोड़ा के गोड़ा काट के, कोई किया खवा दे अभी। अरे यार, इतना भर चला लेंदे यार, भज्जा यार। भज्जा, भज्जा तो दुश्मन बनने से बोलो। हाँ, बनने हैं। बन जा, ताजे से ले। तुम बात नहीं उठा रहा, मैंने कहा नहीं। हाँ, मारा हुआ, फल्लू की यहाँ पकड़ने हम। तुम मार दे, लो। अब का हम की दद्दा, यार, तो देखा हुआ, तो दिखा लिया। तुम उनको चमत्कार तुम दद्दा है, बता रहे अभी, लो। हम तो सब चला, मुझे बोया कटने यार। इतना दिखवा तो दे, बा कट दे, दाढ़ी बन जा, सब हो हमें नहीं देने, बस गाड़ी नहीं अपनी देने। हाँ, दे दिया, चला भी यार, बिल्कुल नहीं मिल रहे। गोरे गड़िया को लगा, घोए के, काई दद्दा है। कोनो में मुँह लगा के हमें देने आए। काहे? काहे? चल दूर रहा, तो मैं दे दी बे। हम तो आदमी बुलावे जाए। हाँ, बुला लिया, जा। हमें कहने हमारी गाड़ी उठा ले लियो। आओ, जाओ, जब तक तुम हमने काट गाड़ी। गाड़ी न उठ जाए। अरे, तुम जाओ। हाँ, ले, ले, ले। गाड़ी न उठ जाए, भोरे अंदर ये झुमका फेंक ले, झुमका। हम गेट खोल के जा रहे हैं। बेटे तो बैठ जा, आदमी से जोड़ लेंगे, बैठ, बैठ। भैया, आ गया, भाग गया है। गाड़ी। कौन बहू की? जा है। अरे तो कैसे बहू की? हाँ, हाँ। समझ जाए। 85,000 दो तू रुपया। अरे 50,000 दे तो 85,000 नहीं पोए फिर। जो सास को काट के हमारी क्या, हमारे बहू की क्या हमारी की? हाँ। तुम तो हते ही नहीं थे जब हमन भाभी ने गाड़ी लाई थी, तुम्हें कैसे पता? हमें पता है कि हम काट दे गए थे कि हम अपने दोस्तन से कह दे कि हमारी बहू है गाड़ी, चाहे सो बे बताओ तो क्या गाड़ी हमारी जब गई तुम्हारी बहू। अरे जो खाली बात हमें और हमारी भाभी यहाँ पता है, हमारी एजेंसी वाला पता है कि हम उनकी गाड़ी ली भी, और कोऊ है नहीं पता। हमारे धरो आधार कार्ड बहू को के गाड़ी आ गई। लेओ, अब। लेओ। हाँ। हाँ, तुम दे फिर रहे। हाँ, तुम्हें क्या करना तुम्हारा ब्याह तो हम करवा दे उड़ीसा में। अरे ब्याह तो हमारे दद्दा ने करवा दो तू। अरे तो गाड़ी नहीं मिलने का कचा जो हो जाए। हीरो होंडा गाड़ी है। अरे बात तो कोई ओए। बच गए। ले। हैं। तो ते गाड़ी आड़ी नहीं मिलने ले, का जो हो रहा है। वो चश्मा निकालो। ये तो हमारा चश्मा होता है, नहीं लगत को आ, इसे लगत को आ, तो हमारा अभी बोला तरक तुम लगा लो। हाँ, ले। हाँ। तो हम आदमी बुला के आए, चार जो हो कहाँ जा रहे हैं आप? आदमी बुलावे। जान दे, जान दे, हम बुआ जान दे। के दादा है। हाँ। हाँ। तुम तो बहू के दादा रही, कोऊ के दादा रहो, तेरी चल रहा दादा। अरे, ये डुबरी ना मुँह तो। आओ। अरे हमारा बस चले तो हम अरे भैया, बहुत समझाओ मैंने। देखा कौन कहीं मानती नहीं है। बार में समझाओ। लो, तुम लगा लो। दादी में। लो। मैं लगा लो। हाँ, वो का? बहू को आ। अरे बहू को आ। क्या लगा रहे दद्दा? हाँ, मैं ना लगाऊं। अब दे बंद किया, ऐसी की तैसी, गाड़ी को आ जा, हम बता दे तो लेबे, हम तो कहाँ धरे जो लुका के। ए, सो देखो दद्दा, कित्तो अच्छो साजो लगा। काहे? मुझे तो पता नहीं चलता था गाड़ी को कि कब लीबी, का भाव। वाह, तुम तो लड़का के लाने बहू खरीदबे गए थे, जो लो मैंने ना ले दई थी बहू। अच्छा, वो का? ना मैं भड़ाई है। ना मैं भड़ाई है। जब यहाँ हमारी बहू चिकनी चाहे नहीं, अच्छी फिर रही है। वो का? गाड़ी ले। वाह। हाँ। धूरा नहीं चलत। हाँ। अब और रजीना चलो जाए मार के। जा गई वो बाय I. ओ, ऐसी बात, तो अकेली अकेली चली जा के मार के। अरे मैं चलाऊं तो तुम बैठ गो, और तुम चलाओ तो मैं बैठूं। तो तुम देखत रज्जो। खाए देखत है कि दद्दा तो जा संग है। तो तुम वहाँ बैठो का? पछा बैठे। मैं नेवते ना जाऊँ। नेवते ना जाए, लड़का की बारात में। अरे यार, सास के तुम नहीं बैठा ने का? ओए। तुम काम करो, हम, मतलब तुम बात कर रहे थे, मैं काम करने जा रही भीतर। हाँ, तुम जा, तू बात का कैसी पंच लवा के आप। तुम ना इतना ही जाना, ठीक है, एक एक लाल की हमारी टाइप से, दद्दा तुम्हें, एक तुम्हें लाल की, ठीक है, हमारी टाइप से भूल ले। जा रही लो अच्छी। बढ़िया सब बात। अरे बढ़िया, हमें मिल जाए, ठीक है, गाड़ी हमें मिल जाए। हाँ, तुम्हें मिल जाए। ठीक है? ठीक है। लेकिन लाल की लगे। अरे तुम्हें का कन्न करिया लो दे दे भी यार। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है। का बता जिमे का ढोर किते खात ससुर, हैं? पूरी साल ही भर तो खात लगत है ससुर 6 महीना, दिमाग खराब हो जा, ढो ढो भूसा। अब जो हर को भज्जा आ जाते हैं, रुक जाती है अकेले लोगों को। ऐसे गेल में गाड़ी कैसी? सास के। काहे की सास के? का? हैं? ते उन्हें कौन ते धई जाने बा? काय का या गेल, ते गेल में गाड़ी न लग जाने, तो पंचा कह दे भी पंचा है। पंचा कह दे, ससुर लोहा के लगे हुए टॉय। हमारा तो लोहा के खीला है ऐसो। सो में का कर ले रे? अब मैं तो गाड़ी पंचर न का, पहले मुई पंचर न लो दे। का हो गई तू पंचर? देख, हमन भाभी ने लाई थी देख गाड़ी, ससुर के जो आई ना टूट जाए। अरे तो भाई टूटा तेरी सास के। तो मुझे सुन ले, हमन भाभी ने लाई थी गाड़ी। हाँ। हाँ, तो 50,000 आती भाभी ने, 40,000 आती मैंने। सो, का कहेगी? बताओ है, बता। तो देखा मैं ऐसी बताऊँ कि मैं हूँ देख अकेला, और बे हैं दो जने, दद्दा तो बीच को बीचा। तो बेकार के हमें अतकाई चलाऊनी, ऐसे कैसे अतकाई चलाऊनी? का कही? ओ ससुर के रे यार, जब की मैं जा, कई मैं तो पुराना है का 5वीं लगो तो कि मैं पूरी महाभारत पढ़ रही हो, फेविकात के। अरे 12 बजे से लगे ढोवे भूसा, नींद तो आउत है। अच्छा, सुन। पंचायत का हुआ भी आ गए थे, मुई गाड़ी तो जोतवाउत नहीं है। तो तू गाड़ी जोतवा भी आ। अरे तो ही पंचायत भी हो जाती बाद में ढीली, पहले मुई गाड़ी हो जाती ढीली। हाँ, तो देखते हैं, बताइए यार मुखी से, नाइंसाफी नहीं है, जाते हैं खुद बता। 40,000 हमने दे, 50,000 भौजाई ने दे, तो 5 दिन हम चला है और 3 दिन चला है भौजी। आज जैसे चला तो 3 दिन चला है। काहे ससुर? ते अंदरा है काहे? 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 ते बता। जको अतकाए दे उरे चला है अतकाए। अरे तो हम अकेले नहीं है, उन्हें तो दो जना ना चलाउने, हमें अकेले ही चलाउने। तू है तो चलाऊ तो दिखाता ही नहीं है एक दिन ना। तो अबे कोई पतो नहीं है, बाहर खाली हमें वो भाभी बहन पतो। काहे मैंने चलाऊ तो देखो नहीं है ना, तू हाँ देखो आ। अरे सुबह को नहीं है अबे तक दिखा नहीं है। और देखते हैं तो देख मोई पंचर ने को आ दे, मैंने बता देते मोई पंचर निपटा दे रे। का सास की बिल्कुल ऊपर ऊपर चलत का तो इस गाड़ी। हमारी तो ऊपर ही ऊपर चलत, तो मैं का करने, तुम्हें निपकवाउने के नहीं निपकवाउने, पैसा कितने चाहने बोल। पैसा ऐसा ही चाह, मोई गाड़ी खाली करवा दे। नहीं करवाउने ले। तो नहीं होने तो तुम जो कछु कर लो। तुम्हारी भी पंचायत सास की वही साइड जाए है तो हैंड साइड। हमें दाई चकना चूर हो जाए। गाड़ी खाली करवा दो, ते मुझे गाड़ी में दिलवा दे। कक्के, हाँ। तो गाड़ी तो खाली करवा, आ कबलो होने। ई में गाड़ी खाली तनक दे में होने वो मोड़ डुबा के जाने बहू का। और तुम्हें इतने चैन नहीं पड़वा सु इतने यार हुल्ल देसन। हाँ, न जे मोई नहीं बहू। तुमने तेलो जा गाड़ी हम मुकेशा लवा जाई। हाँ, लवा जा दिए, चले तो हम जे जाई। अरे जा निपोल लो ते गाड़ी। अरे तो बात तो बाद में हो जाए, हमें, पहले रोटी पानी खाने रे, खाए रोटी, तो हाँ, बाद में खा लो रोटी पानी, पहले हमारे घर चलो। ओ चलो। तो तुम्हें नहीं जाना है। बोलो, हाँ, लो, हम जे है ते। तुम उल्टी पंचायत। तुम जे ले जाओ जोड़ा। हाँ, लो, ले जाओ। जे का पता कबे धर लेवे। गाड़ी तो ले रही हमारी, गाड़ी तो ले रही हमारी। आज की 10 बार भक्कू नहीं बनी। मैं तो जानत तो दो ट्राली आ जातो, सो एक दे में पूरी पंचायत ढीली। अभी की पंचायत का ना काका। आज तुम्हें का करने घर की पंचायत में बॉय की नहीं बोला, उन्हें उतरे तक तो तुम्हें पता नहीं है। तो मैं कौन है भीतर को आ, मैं भी तो बाहर को आ। हाँ, तो इतना बाहर को भी नहीं, तो इतना घरेलू है। चलो बोला, टाइम नहीं है इसे। अब तो बैठ है, जल्दी जाओ, बुला लो उन्हें। ते क्या कर रहो? आओ, जा जल्दी जा। ते गोड़गोड़ावे है, अरे आओ, नहीं बुलाउने, ले, का कर लेते हो, देख चिमानो बैठो रहा। पंचायत तो निपकाउने के तू अपनी पंचायत पे दे उन्हें। अबे ना से घाले, माँ से घाले पे आओ, लगा पका पहुंचो। अरे यार, तुम ज्यादा ना कहो, नदी पे हम चलो दे, अभी हमें तो पता है, वैसी तो नींद लगी। हाँ, तो जाने नहीं है। ओ भाभी ये! हम सो जाई पे। कहाँ चिल्ला रहे? अब बता, गाड़ी को कैसो का होने में वो तो देख, गाड़ी चाहिए तो चाहिए, हमें चाने तो चाने। अब मुकेश जा रही रे भौजाई मोई अकेली। अब बता का करने? जी, मुकेश। तू आ गया? अरे सास की, मैंने तो पहले कही जल्दी बुला, नींद आए, अब बता का क्या? इनने दे दी 50,000। हाँ, हमने दे दी 40,000। हाँ। और कहीं में होता तू, हाँ, का सुना होता तू? मोय नहीं पता होता है, पहले बता। पता नहीं यार, भौजाई के बता दी। जल्दी बता। हमने दे दी 50,000। हाँ, तुमने दे दी 50,000। 40,000। 40,000। गाड़ी ज्यादा को चला है? हाँ, तो हो रहा है 90,000, अच्छा, 50,000 तुम्हारा और 40,000 तुम्हारा, 90,000 हो रहा है, बताओ। अरे यार, दिमाग ना खराब करो, पहले तुम मुंह धो लो अपना। बताओ। तुम क्या कर रहे हो, धरो मार। जल्दी बताओ। तो जो बता दे रहे कि ज्यादा को चला है गाड़ी में के भाभी? हम। 50,000 बार चला है। तो हम अकेले हैं, तो हम चलाबी हम। कल तुम वो गाड़ी कब ले आज चलाओ तो दिखाने नहीं है। हमने गाड़ी ले ली, गाड़ी। गाड़ी ले ली। जे काय? चलत का? काय? काय? अरे गाड़ी पहले हमें या चलाऊंगे, हमें। तुम्हें कहाँ से चलाऊंगे, हमें तो बता दो। जो ससुर को सुनी दो सो, कहाँ है? अरे यार, तो समझत नहीं है। वो क्या हो तो? हाँ। लाल की आधो खम्मा दे रहे तो ये साइड फोड़ो। मिल जाए तो ना बिकिया, मिल जाए। अब बता। गाड़ी चलाऊंगा मैं। गाड़ी चलाऊंगा मैं, 50,000 लगे मोरे। हम अकेले हैं, हमें चलाउने हमें। और हम और दो जने हैं, हमें चलाऊंगे हमें। सास क्या कोई ना चला, हम चलाबी। ओ, आपकी तो दद्दा की क्या है का? अरे जब तुम वो नहीं किया कि हमें चलाउने, हमें चलाउने, तो दो में से कोई ना चला, हम चलाबी। ओ सास की तू कछु लगो न धगो, ते काहे चला है फ्री फोकट में? अब तुम वो यहाँ लावे लगे सो मैंने कह दी इसे अच्छी मैं ही चलाऊं तो का। हाँ, पहले सो लो, जाओ अपने घरे जाके। अरे घरे जाके कैसे सो लो, पहले हमें नींद आए जब तो है, बस गाड़ी तो पहले निनवा तो हो जान दो को। अरे यार गाड़ी ले आओ से तन निनरी जात पूरी, सास के टायर अलग, इंजन अलग, तो सब अलग। अच्छा तो मी किलो नहीं आए? अब वो निकाल के गाड़ी को निनवा हो जान दो। और ये झुमका पट जाए, झुमका। झुमका का पट जाए उनमें का? हाँ, गाड़ी पे अगर हाथ लग जाए तो। इनमें का तुम्हें पैसा लगेगा जब हम अच्छा जी, ओ काई सोच के लगे थे, दद्दा ने जब चलाते से सोच की गई थी। जो बताओ रे, मुने कहा है। गाड़ी हमें चाने। अब ये सो कहो, सास के बीच में से काट लो, सो आदि। ओ दद्दा ये! काट लो, मंजूर है, नहीं तो पैसा दो। दद्दा बोला, दद्दा। ओ दद्दा ये! अरे! पड़ोसी को ला कहता ही, टीवी चला दे, सो नाम आ किलो उतरा। का होगा? ते बता दे दद्दा, ये गाड़ी को देख, मैंने बता दी, वो चलाउने तो चलाउने। भैया, इनकी गाड़ी को कछु पतो नहीं चल रहा, और मैं तो छक गया भैया। अब यार दद्दा, कछु पतो मोय खुद नहीं लगा, बेकार मोय चलाउने, बेकार मोय चलाउने। ससुर गाड़ी दिखात नहीं है पूरे घर में कौन भाई। देखे भी था कितनी चली, कितनी नहीं चली, टायर घुरो, घुरो के नहीं घुरो, हैंडल सही है। तो इनने पटक दई थी, जो घुरेगा तो टायर। हैंडल टूट गा तो सो, काया नहीं सो मोएगा तू। रिम नहीं टूटी। रिम नहीं टूटी थी। ओ, जब तो वो काया सो भाई ने वाका को। पता जी अपने कमरा में रखे, हम दिखाएं जो। अरे ऐसे कैसे दिखाएं? अरे यार, ऐसे ना दिखाएं। मूड़ पे लायत, मूड़ पे लायत बिल्कुल केवल। अरे, निकलने दे। अब तो ठेला बसने दे, ठेला। ठेला बसने। ठेला कौन सा? आदो, आदो। यार दोस्तों, ये तो चली जा। अब का तो ठेला बटने। आदो हम चलाबी। हाँ। ठेला बटने। कौन है ठेला? याददाश्त नहीं। ले आ रे गाड़ी, गाड़ी ले, अब का कर रहे? आ गई, आ गई। सास क्या भगवान इसका बैठो, मोए को नहीं मैं देखा नहीं, ऐसो, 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 ऐसो। ए, हमें आदमी भगवान, भगवान कर जो। बहुत उत्तम, बहुत अरे हम तो का तू ससुर भदुआ को पेड़ो कहाओ, लेकिन गाड़ी तो ले आ। ए, बोला तुम, बोला तुम। अरे मैं नहीं है। ठेला मार, ठेला, ठेला मार। हम उनके घर में ठेला मार, ठेला मार, तू ठेला। हाँ। लगाओ, वो लगाओ, ठेला मार, तू जो ठेला। ठेला। मार, मार रे। बचाओ रे, मुझे खा लो नहीं आधो। ओ मुकेश, ओ मुकेश, ते मोई गाड़ी बंटवा जाए रे। क्यों रे?